जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। और एखन एग्जाम कर फीवर आया जाए है। एग्जाम कर बहुत जोर शोर से तैयारी मन चले के लागी है और बहुत कोई ऑनलाइन क्लास ले भी हमर से संपर्क कर चुके हैं। बहुत कोई के पता भी नहीं हुई, तो उमन भी हमर से संपर्क कर सके ना और हमर क्लास के मन ज्वाइन कर सके ना, क्लास कर सके ना। और नागपुरी सीजीएल और जे नगर पालिका से संबंधित जे नया सिलेबस चेंज हुई है, ओकर क्लास उपलब्ध कराल जाए है और बहुत कम फीस में उपलब्ध कराल जाए है। अपने मन हमर से संपर्क कर सके ना। तो चलो, आज एगो कथा हमरे सुनी ल। कथा है चोचा चरई और राजा। ये डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब से लेवल जाए है, नागपुरी लोक कथा साहित्य से, और शीर्षक है चोचा चरई और राजा। एगो राइज में एगो राजा रहत रहे। वो अपन गढ़ गुढ़ा के बहुत सुंदर बनाए रहे। ओकर गढ़ चारों चरगुदी से ईटा कर घेरा से घेराल रहे और हिने हुने चारों चरगुदी गाछ वृक्ष में लगाल रहे। चारों चरगुदी गाछ वृक्ष लगाल कर चलते चारों चरगुदी हरा भरा लागत रहे। गाछ वृक्ष रहे कर चलते कई गो चरई चिनगुन मन आए के हुआ बैठ जा रहे हैं, अपन खोता बिसाए दे रहे हैं और बड़ा प्रेम से रहत रहे। हुए एगो आंबा कर गज में एगो चोचा चरई अपन खोता डिसाए रहे और बड़ा उमंग से रहत रहे। एक दिन उके कने नी कने से एगो सोना का टुकड़ा मिललक और उके लाइन के अपन खोता में राख देलक। उ जैसे खोता में राखलक, उ बेरा राजा खोता बटे देखत रहे तो सोना के देख लेलक। उके बुझालक कि शायद ई चोचा चरई हमर सोना का टुकड़ा के कहीं न कहीं से चुराए के ले जाए है। से आपन नौकर मन के ऑर्डर करलक, आदेश देलक कि जवा रे, उस सोना का टुकड़ा के ले लानबा। नौकर मन आदेश मान के जाए के 100 चार पांच गो नौकर मन जे रहे से मन जाए के उस सोना का टुकड़ा के ले आने ना। तनी देरी बाद जब पता चले ले चरई के, तो कहेला कि अनकर धने विक्रम राजा, अनकर धने विक्रम राजा कहे ला और करेला और चारों चरगुदी यह बात सुनाए के लागेले। तो राजा के लागेला कि अभी के वापस कर देवे के चाही, कि घुरा देवे के चाही। और फिर नौकर मन के जाए के कहल कि जावा के घुराए देबा। नौकर मन राजा कर बात मान के फिर जाए के घुराए देवे ना। फिर चचा चरई कने न कने से घुर के आवेल तो देखेला कि ओकर खोता में फिर सोना आ जाए है। तो फिर कहेला कि डर डरैता दे देलक, डर डरैता डराए के दे देलक, डर डरैता डराए के दे देलक। राजा के खीस चढ़ जाएला कि इके एक तो भला पहले अनकर धरे विक्रम राजा कहत रहे, अब घुराए देली तो डर डरैता डराए गेलक कहते। तो अपन नौकर मन को आदेश करला कि जावा के मार के ले लानबा। तो चोचा चरई बात की सुन लेवेला और चोचा चरई फिर कहे कहे के लागेला, गाय के लागेला कि अनकर बल के अपन बल कहेला, अनकर बल के अपन बल कहेला, अनकर बल के अपन बल कहेला। अंसाए जायल राजा और खिसाए के गछ बते दौड़ेला तो दूरा से बजरा जाएला, मुड़ी पर फूट जाएला। कोनो लखे संभरेला, फिर दौड़े खोजेला तो गज से फिर टकराए के गिर जाएला, ठिसाए के गिर जाएला और ओकर मुड़ी फट जाएला, गोड़ में घाव लाग जाएला। वो कोकोरो में कोनो लखे उठेला, उठे कर कोशिश करेला और ई देख के चोचा चरई खिलखिलाते हंसेला और ऊ गज से दूसर गज में जाके बैसेला। तो ई रहे चोचा चरई और राजा कर कहानी। कहानी आपने मन के कैसन लागला, कमेंट करके ज़रूर बताब। और हाँ, जेके ऑनलाइन क्लास हमर से करे के है, जुड़े के है, से मन हमके व्हाट्सअप कर सकीला। हमार नंबर 8863858446 है। आपने मन के नीचे भी देवल जाए। तो आपने मन हमर से संपर्क कर सकीला और नागपुरी कर क्लास आपने मन बहुत कम फीस में कर सकीला। तो आज लागिन इतने, तब तक लागिन सब कोई के जोहार, नमस्कार, जय हिंद।